अब बात करबो बेमेतरा जिला के, तो बेमेतरा जिला म धारा 144 लागू होए के बाद भी प्रशासन ह जन सुनवाई लगाइस। बता दिन, बड़े खबर आज बेमेतरा जिला ले हमला देखे ला मिलिस कि जिला में 100 धारा लागू हे, ओकर बावजूद ही प्रशासन ह उहाँ जन सुनवाई लगाइस। बता दिन, कोरोना प्रोटोकॉल के धज्जी उड़त दिखिस ए मौका म प्रशासनिक अधिकारी और दर्जन भर से ज्यादा ग्रामीण मन शामिल होइस जन सुनवाई म। दरअसल कोरोना के तीसरा लहर दिनों दिन बाढ़त जाथे, पूरा प्रदेश के संग संग देश म, जेला देखत हुए जिला म भी धारा 144 लगाए गइस, लेकिन एकर बाद भी प्रशासन के जन सुनवाई लगाए गइस, तेन बड़े सवाल उठात हे। बता दिन, कोरोना प्रोटोकॉल के धज्जियां उड़त दिखिस इहाँ प्रशासनिक अधिकारी सहित कई ग्रामीण मन, जैसे आप मन विजुअल में देख सकत हव, एक दूसरे से सटे हुए खड़े रहिस हे। बता दिन, जिला के बेरला ब्लॉक के ग्राम बोरिया म जो नीलगंगा इस्पात प्राइवेट लिमिटेड कंपनी के स्पंज आयरन फैक्ट्री ल लगाए ल लेके ग्रामीण मन विरोध करत रहिस हे। कंपनी अउ ग्रामीण के बीच विवाद ल सुलझाए प्रशासन ह जन सुनवाई लगाए रहिस हे अउ ये जन सुनवाई कोरोना गाइडलाइन के खुलेआम धज्जी उड़ात हुआ हमन ल देखे ल मिलिस। जैसे आप मन विजुअल में देख सकत हो, जन सुनवाई के दृश्य हे, जबकि यही जिला म धारा 144 लागू हे। कोरोना के तीसरा लहर ल देखत हुए प्रशासन ह धारा 144 लगाए हे और खुद प्रशासन ह ही ये जन सुनवाई के आयोजन करिस, तेन कोकरो समझ म नहीं आथे। बता दिन, यही धारा 144 ल लेके और तीसरा लहर कोरोना ल लेके रायपुर राजधानी म भी सभा वभा करना प्रतिबंधित हे। जेकर चलत हम आज देखेन कि जो पुलिस परिवार के जो धरना प्रदर्शन रहिस हे, चक्का जाम रहिस हे, ओहू ला कोरोना गाइडलाइन के तहत हटा दे गइस, ओमन के गिरफ्तारी करके नहीं करे दिहिस। मगर जो बेमेतरा म देखे ला हमला मिलत हे कि शासन प्रशासन ह खुद इहाँ 144 धारा लागू कराए के बाद भी जन सुनवाई करिस, तेन शासन प्रशासन के मंशा म गंभीर सवाल खड़ा करत हे। खोलना हमला मंजूर हे, लेकिन ये हमर बोरिया म ये स्पंज आयरन के कारखाना नहीं खुलना चाहिए। बोलो भारत माता की। के विरोध करत हे। तो इहाँ हमला कोरोना गाइडलाइन के एक भी पालन होत नहीं देखिस, न तो डिस्टेंसिंग के पालन, न कोनो सैनिटाइजिंग, न कुछ कहा, जबकि जिला म धारा 44 सक्रिय हे, लागू हे। बता दिन कि बेमेतरा के बेरला ब्लॉक के ग्राम बोरिया म ये जन सुनवाई आयोजित करे गे रिहिस हे, जिहां नीलगंगा इस्पात प्राइवेट लिमिटेड कंपनी के स्पंज आयरन फैक्ट्री ल लगाए ल लेके जो ग्रामीण मन विरोध करत हे, ओही ल लेके जन सुनवाई आयोजन करे गे रिहिस हे। ओही जन सुनवाई के दौरान हमला गाइडलाइन के खुलेआम धज्जियां उड़त दिखिस। तो ये तो रहिस हे आज छत्तीसगढ़ के दिन भर के वो खबर जेन सुर्खी म बने रहिस हे। अभी होवत हे आप मन से विदा लेहे के समय। कल यही बेरा यही समय आप मन से फिर मिलबो अउ बात करबो छत्तीसगढ़ के दिन भर के बड़े खबर म, जबर खबर म। अभी देवा मोला इजाजत। जय जोहार।